भोजपुरी सिनेमा के सुपरस्टार पवन सिंह के आरा स्थित घर से 15 लाख रुपया लूट लेहल गइल बा। ई घटना 23 जून के रात पवन सिंह के घरे भइल। चोर खिड़की तोड़ के घर में घुस के करीब 15 लाख रुपया के गहना, 30 राइफल की गोली अबूरी 15,000 रुपया नकद लेके भाग गइले। ई चोरी आरा के मझौन वार्ड नंबर 5 में अभिनेता के दूसरका घर में भइल बा। ओ घरी पवन सिंह के सास, ससुर कलावती देवी अबूरी सुनील कुमार सिंह मौजूद रहले, जवन की दूसरा कमरा में सुतल रहले। सवेरे जब दरवाजा ना खुलल त सुनील बाहर निकल के देखले कि पेचकश से खिड़की टूटल बा। पवन सिंह के घर पर 15 लाख रुपया के चोरी के मामला में थाना में प्राथमिकी दर्ज करावल गई बा। पवन सिंह के भाई रानू सिंह पुलिस में शिकायत दर्ज करवले बाड़े। ई प्राथमिकी नगर थाना में दर्ज करावल गयल। ऊ बतवले कि चोर राइफल न छीन सके, जवन की आशीर्वाद रहे। पुलिस जांच शुरू कर देले बिया अबूरी फोरेंसिक टीम भी मौका पर पहुंचल बिया। चोरी में चोर 15 लाख रुपया के गहना चोरा लेहले, जवना में 2 कंगन, लक्ष्मी चेन, नवाबी चेन, मंगलसूत्र, 2 सिक्का, 2 अंगूठी अबूरी 4 जोड़ी पायल शामिल बा। घर में पवन सिंह के स्टूडियो भी बा, लेकिन चोर वहां ना पहुंचल। पुलिस की कार्रवाई पुलिस मामला के गंभीरता से जांच करतिया। पास के सीसीटीवी फुटेज के जांच हो रहल बा, जल्दी चोर पकड़े के उम्मीद बा। पवन सिंह के भाई रामू सिंह की जानकारी देले। रामू सिंह कहले कि सवेरे 6:30 बजे सास के फोन आयल। ऊ कहली कि दरवाजा भीतर से बंद बा। पुलिस से मामला पर कार्रवाई करतिया। हमनी के केहू पर शक नहीं खे। अब तो हमको जानकारी हुई सुबह हमारी सास फोन किए कि बिल्कुल अंदर से लॉक है दरवाजा। तो वो लोग बाहर गए तो देखे कि ग्रिल निकाल के अंदर दो सड़क से निकाल। आपको कितने बजे? सुबह 6:30 बजे सुबह। क्या कुछ कार्रवाई हुई? पुलिस आई हुई, कार्रवाई सुबह से लगी हुई पुलिस। किसी को शक दिया क्या आपको? नहीं, शक